Sonotech Audio. अच्छा भैया, आज के कहानी बा महाभारत की केकरा संग है हई ए ब्यास आइल बड़े उपटल बड़े के हा बाप रे कहाँ रोले हैं री इनका तो जिगना ढाला समासे नरला के हा के यहाँ का नाम है का व्यास जी धौरम। हां अरे व्यास धौरम गिरी बाबा का चढ़ावा पर आइल बड़ा चौहाना से लड़े तो समझ लिया जगह गाँव में गई हो ना तो छोड़म ना एक को करम बुझला। हां अभी मुंह मानसुख हो, अभी तो शुरुआत बा, लेकिन भैया कहानी महाभारत से बा। कहानी के नाम बा द्रौपदी की चीरहरण। कहानी तो बाद में सुनाई, अच्छा लेकिन देखी आरे होके चाहे बलिया होके गोपालगंज छपरा सिवान सब जगह के ई नियम देखत देखत पागल हो गई बा तपी सब चौहा। कौन नियम है तारकेश्वर जी? कौन जी ड्राइवर खलासी होत के लिए बड़े सब। यही से बिहार सरकार रोड के ठेहुन पर नीचे ठेहुन पर खाल कर देला। जाई ना कौन स्टेशन में चल जाई, अगर पैसेंजर के नइखे जाए को बाजारे होतिया तो ड्राइवरवा देखत देखत रे तक रे कौन तकत रे कहां घुमत रे लेतर जे बतन खा खाए के तरफ 20 रुपया चाहिए नगदा नगदी मजूरी चाहिए देखना रे देख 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 देखो हो मोटका खलासी केंगे चिल्लाता देख देखो देखो रामा शंकर जादव के खलासी चिल्लाता है। आहा देख बे पूछ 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 तो कैसे भाव गाना के कैसे मास्टर? अरे पूछला पर खुदेऊ, अरे पूछला पर खुदेऊ दी है रे बताई। अरे पूछना, अरे पूछा ये खलासी माल कहाँ जाई, पूछू रे खलासी माल कहाँ जाई। ओ पूछला पर खुदेई, पूछला पर खुदेई दी है बताई। अरे पूछना रे पूछ राय से पूछ चली चली है चली है सही। अरे पूछू रे खलासी जाके माल कहाँ जाई, पूछू रे खलासी जाके माल कहाँ जाई। या जाओ खलासी छुछु न दौड़ जाता सब। ए मेहरारू तरह निकल जाएगे चला है जाएगा बात तो जल्दी आवा है अपन बैग उठाओ जाइबू छोड़ जाए गड़िया तो कैसे जाइबू कहता खलासी पे लगी आए कहाँ जेबू कहले खलासी चलो हाली हाली तोहरे खातिर रखले बानी अगिला सीट खाली। कहता खलासी सुन चल हाली हाली तोहरे खातिर रखले बानी अगिला सीट खाली। कहेला खलासी अब चल हाली हाली तोहरे खातिर रखले बानी अगिला सीट खाली। वो देरी लगाई बूता देरी लगाई बूता सीट वो भर जाई। अरे पूछू रे खलासी जाके ई माल कहाँ जाई, पूछू
रे खलासी जाके ई माल कहाँ जाई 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 कहाँ जाई कहाँ जाई कहाँ जाई कहाँ जाई कहाँ जाई हो पूछ ये खलासी जाके ई माल कहाँ जाई पूछ ये खलासी जाके ई माल कहाँ कहाँ जाई है महेश भाई। ट्रेन में पैसेंजर का पहुंचत कहीं कि ड्राइवर सन के लीला देखी देख ले ड्राइवर तो जाले घबराई आया पुसे में फूसुर फूसुर खूब बोती आई कमाल रे देख ले ड्राइवर लोगवा जाले घबराई भैया पुसे में फूसुर फूसुर खूब बोती आई हम का मान रहे भाई अरे देखी के ड्राइवर सब देखी के ड्राइवर सब गइल बिटुराई अरे पूछ न रे खलासी जाके माल कहाँ जाई पूछ रे खलासी माल कहाँ जाई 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 कहाँ जाइबू कहाँ जाइबू पूछ रे खलासी जाके माल कहाँ जाई पूछ रे खलासी जाके माल कहाँ जाई बना भाई। कवि के भावा कहेली कि जाए वो हम गोपालपुर बाजार हो जहाँ अब रहेला चौहान बलयदार हो कहेली कि जाए वो हम आओ तनी चुटकी लिया जाओ अरे कहेली कि जाए हम गोपालपुर बाजार हो जहाँ अब रहे चमू हन बलयदार हो ड्राइवर संतोष कहले चल पहुँचाई अरे ड्राइवर संतोष कहले अरे चल पहुँचाई चलो हम मिला दी चौहान जी से तो कहता डरवा कि पूछ जे खलासी जाके माल कहाँ जाई पूछ जे खलासी जाके माल कहाँ जाई पूछ जे खलासी जाके कहाँ जाई कहाँ जाई कहाँ जाई कहाँ जाई कहाँ जाई ए भाई कहाँ जाई ए भाई कहाँ जाई माल दादा कहाँ जाई कहाँ जाई ए भाई माल कहाँ जाई ए किशोरी माल कहाँ जाई ए कहाँ जाई रे। अब आई भैया अपना कहानी पर धर्म बाबू कहानी हो जैसे बाप कि इंद्र प्रसाद बना रहा भैया तो सुखला के पानी लोगे पानी के सुखल दुर्योधन का निमंत्रण रहे दुर्योधन जब गई तो भीम प्यार से कहले कि दुर्योधन भैया ओने पानी बा एने सुखल बा लेकिन दुर्योधन सोच कि नहीं भीम हमार दुश्मन हो एकर काहल हम ना करब तो मान लो कि भीम दुर्योधन का दुश्मन भीम रले आज धर्म का दुश्मन तपेश्वर चौहान हो गई छोड़ना नहीं है लेकिन जब भीम के बतिया दुर्योधन ना मनलो सुखला में कहले तो ना गई अब पनिया के सुखले जान के जेही लात धैलो जेही पानी सुखल जान के दुर्योधन लात दिल तो लेकर धमाक तब वही पनिया में अरे वही पनिया में जब बीरबा महाराज गई वही पनिया में अब बीरबा
पूछता का हाँ बुरा बुरा पूछता पाठ पूछता सोचता केहू देखल ना अरे वो तना में अरे घबराई गई ने जो कहे कि वही पनिये में जो। दुर्योधन बहराई वही पनिये दुर्योधन दुर्योधन भी तक केहू देखते नहीं के तले द्रौपदी महल के ऊपर हली आई पूछा कि जिद्दे झाड़ के चल जनी तब द्रौपदी कहली कि ए सखी लौड़ी के कहली कि लौड़ी ए सखी इस लौड़ी देखना हो पानी में बहराइल बा अरे अन्हारा के बेटा भोक चोनहर हो दे आइल बा कल की हा ठीक है लगवा कहला कि ना आन्हर के बेटा आन्हर होई नु तब भोक चोनहर जरूर होई जब इतना आवाज सुनलो दुर्योधन कहले कहां से आवाज आई मुड़ी उठौला तो द्रौपदी लौकल निकल के मार में द्रौपदी आन्हर का बेटा भोक चोनहर कल मरू बात के दुख लाग गई और अपना मन में सोच के आई अकल की बदला सदाम आन्हर के बेटा चोर दिखाए अब आए तो अपना मामा शकुनी से कहता कि सुनब तो सुनब ए मामा अरे सुनब तो सुनब ए मामा जी हम री बचाना यार हम रो बचाना हो ए मानना कहनवा मामा मामा कहले शकुनी की भांजे अरे कौन बात हो गई तरह कहलस की मामा दिलवा के पतिया ये मामा हो तहरा से बताओ तो बानी तोहरा से बताओ तो बानी मामा को न करो ना उपाय होरा शकुनी कहले कि अरे भांजे बात तो बताओ तो कहल कि मामा एक किया हो मामा जी मामा मामा सही बात कहतनी अन्हरा के बेटा मामा कहली भक चोन्हारा यारे कहली भक चोन्हारा हो द्रौपदी के बोलिया बोलिया लागल हो ये किया हो मामा जी मामा अनहर के बेटा भक्त अनहर द्रौपदी कहले बड़ी द्रौपदी के बोलिया रे बोलिया लागल है कि मामा हो द्रौपदी के बोलिया बोलिया लागल तोरा जब दुर्योधन कलश मामा शकुनी से मामा शकुनी कह लगी भांजे भांजे अरे भांजे अभी हम जिंदा बानी तो तोहरा इतना चिंता के लिए कि कौन काम बा भांजे जैसे हम बताओ थे वैसे तू करा कल की मामा बोला कल की भांजे जाके अपना बाप से कहा कि जुआ खेले के आदेश दे पांडव लोग के बुलावा जुआ हुई जब पांडव आई तो भांजे कल की मामा रे भांजे जब जुआ होके लगी तो तू अपना जगह हमके बैठा दिया हम जीत ले द्रौपदी के दाव पर जीत ले सभा में बुलैहा साड़ी खोल दिया लंगटे कौ दिया जांग पर बैठा लिया अरे दुर्योधन भांजे अपन बदला सधा लिया तो सुन के बतिया अरे शकुनी के तो दुर्योधन अगर आइल बा
जुआ के आदेश लेवे खातिर पिता धृष्टात के लगे आइल बा। सुनो धर्म बेयास तहार बुझा तक काले हबर नियरा गईले। गिर जी भेजा दहले तहरा के चढ़ा के तो तहार दुश्मन चौहानवा भेटा गईले। अभी शुरुआत के लिए जाके दुर्योधन कलश अपना पिता से कि बाबूजी जुआ खेले के आदेश दी। कहले कि बेटा ए बबुआ जुआ बड़ा खराब हो, जुआ ना खेलेगे। कल की बाबूजी हम कहते हैं कि जुआ खेल का आदेश चाहिए, पांडव लोगों का आदेश दी। कहले कि बेटा जुआ शराब खराब हो। कहले कि कुछ ना जिद कर दिले दुर्योधन धृतराष्ट्र आदेश दे दिले। आयोब कहानी यही जाना था कि आदेश दे ले तो अब खबर जाई पांडव की। हाँ गई है धर्म व्यास जी बुझला। अब पांडव आई हम तो बोलने बनी लेकिन है तनिसा चलते चलते मसाला बा कहे के बा का कहे के बा कि एक बार हंस के तानी बोलो अरे हे ने अखिया खोलो। अरे हमारा संग कह सीताराम हो तो काम हो तमाम होई। एक बार हंस के प्यारी बोलो तानी अखिया खोलो। हे हमारा संग कह सीताराम हो तो काम कई तमाम होई है। जो भी तू भज लेबू राम जी के नमवा बावे चौहानवा यार तोहर एरी संगवा त का होई। ए राम जी देख रही हैं बावे चौहानवा प्यारी तोहरे अब संगवा गोदिया में खेले लागी सुंदर लाला नवाए। लेकिन को एक बार हंस के तनी बोलो आखिया के खोलो। अरे कह प्यारी श्री सीताराम हो तो काम ऐ तमाम होई। ए लाहे लाहे है देखो है ना तक कह प्यारी श्री सीताराम हो तो काम दोनों पे का संग ही ढेर होता। ये तो ऐसा सीधी चला कि मेहरारू जेकर बुर्बक रही उमरत के खाए के न दी। लेकिन मेहरारू बुझती है कि हमार पति गलत आदमी नहीं खान कलाकारी में बाड़े भाव में बाड़े। अरे कह प्यारी श्री सीताराम काम जब तमाम अच्छा लदार बुझाते। बहुत बढ़िया की हमरा कहतर जे जिगना ढाला पर होतल ह विजेंद्र बाबू तरह के चढ़ा लिए बड़े ऐसा नहीं तार व्यवस्था करब ये सिसवन ढाला पर पुल में जाके तरह चिलो लगावे के पड़ी। अब ही ना अस्थिर यो बात आज में तो तारा आदमी से भेंट भइल बा केकरा से धर्म बाबू से ओने तपेश्वर चौहान तय तपेश्वर जी नाऊ धर्म सिंह बबुआ आज तारा बुझा जाइए दुगला का कहला सुनिए नो हार छोड़ी हम कुछ कहब ना तपेश्वर के लेकिन कहानी हो गई बा
ये पाती लेके धामन धर्मराज के ले गई बा तब तक लेको बात याद पड़ गई। का बा जमाना कौन सा? एगो का? मर्द के शादी भइल, हाँ मर्द बुझला हाँ जी। कई किस्म के मर्द होले। और किस्म का जी? ओ मर्द यानी मिलिट्री मैन। वाह जी वाह, फौजी। ब्याह भइल, घर में मलिकाई नैली तले फोन आ गई, हेलो हेलो, हाँ जल्दी आ जाओ, लड़ाई लग गया है, जल्द आओ। अब बेचारा अटैची जैसे हाथ पर उठा के चलस, मलिकैनिया जाके बढ़िया पकड़स, कलच रुआ जातनी। आए? सुनिए एगो बात बा, अरे मिली ना लहार फेरू, मिली ना लहार फेरू, हाली हाली कूटल बहार आइल बा, चल खड़े खाड़ी लूटल बहार आइल बा, चल खड़े खाड़ी लूटल बहार आइल बा। ओका बोका खेल चाहे खेल मुदौल, चढ़ के हो ऊपर नीचवा खेल कूद कौआ। ओका बोका खेल चाहे खेल मुदौल, चढ़ के हो ऊपर नीचवा खेल कूद कौआ। ना मनबा पूरा सटा काटो। चल खड़े खाड़ी लूटल बहार आइल बा, चल खड़े खाड़ी लूटल बहार आइल बा। रोक 4 दिन आखिर जाए के बबहरे, घर पेट खाल ना तो वही जा लग बहरे। रोक 4 दिन आखिर जाए के बबहरे, घर पेट खाल ना तो वही जा लग बहरे। बाटे आके चिहुटला बहार आइल बा, अरे अबो से मान लो, चल खड़े खाड़ी लूटला बहार आइल बा, चल खड़े खाड़ी लूटला बहार आइल बा। हो जा। अरे फेरू आए तो तारा से तो भेंट होबे करी, लेकिन फोन आइल बा, अगर ना जाए तो गड़बड़ होई। और अतिया कहल जे ना मानब, जइबे करब, तो कहल जे हाँ एकदम इमरजेंसी बा, तो कहल जे एगो लास्ट में हमार बात सुन ली का। जई ह बहरवा पप्पू चिट्ठियों पे ठई ह, आई ह फगुनवा में जानी तरसई ह।
जई ह बहारवा पप्पू चिट्ठियों पे ठई ह आई ह फगुनवा में जानी तरसई ह जई ह बहारवा पप्पू चिट्ठियों पे ठई ह आई ह फगुनवा में जानी तरसई ह कलमान मानी धर्म प्यार के टूटला बाहर आई चलो कलमान मानी धर्म हर प्यार के टूटला बाहर आइल बा चल खड़े खाड़ी लूटला बाहर आइल बा चल खड़े खाड़ी लूटला बाहर आइल बा एक बार व्यवस्था कर देतानी कलमान मानी धर्म प्यार के टूटला बाहर आइल बा चल खड़े खाड़ी लूटला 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 अच्छा भैया अब आ जाए तनी कहानी पर बड़ा जमौले हो ए बड़ा जनकार बुझाते रे जिंदगी भर आरसी लगौलस मर्दबा खैर छोड़ी कुछ ना कहा हम देखी भैया कहानी हवा जे धावन दुर्योधन के पाती लेके गइल बा धर्मराज के लगे एहू में भाव बा तपेश्वर जी के पाती लेके गई रहे तरह मालूम नहीं विदुर जी गईले पाती देहले धर्मराज के पाती जब धर्मराज पढ़ले विदुर जी के दया आइल जान तरले जी दुर्योधना छली है कपटी है धर्मराज के फेर में डाल दी कहल जाए धर्मराज दुर्योधना शकुनिया दोनों राय कइले बड़े सो कपट के जुआ खेल के अतहरा के हरा दी हस भाई लोग कहले बा भैया पाती आइल बा त जरूर चल जाई यह पांचों भाई अइले जुआ के जहां जगह बना रहे सारा भाई बैठ गए पांचों भाई आज जुआ शुरू हो गई ए भाई बारी बारी से हाथी हथसार घोड़ा घोड़सार जितना संपत्ति धन रहे सब कुछ हार गईले स्वयं अपने 5 भाई हार गईले शकुनी कहला जे लास्ट के दाव अगर अब की पारी जीत जाइबा तो जातना हारल बड़ा सब कुछ दिया जाई बाचल का बा धर्मराज कहले कुछ नहीं खे बाचल शकुनिया कहला जब भी एगो बाचल बा धरोहर तार लगे कौन ची आ तो द्रौपदी के दाव पर लगावा अगर ई दाव जीत जाइबा तो सब कुछ लौटा दिहल जाई ए भैया द्रौपदी के दाव पर लगा देले द्रौपदियों के हार गईले अब ठाठा मार के दीजिए होता था हा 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 बड़ा सभा में हमरा के तू हंसल बाड़ू अब तहर पक्का व्यवस्था बाबू यह धर्मराज जब सब कुछ हार गईले द्रौपदी के हार गईले मथवा पर हाथ धो ले आ कहले हो राम जी और जुआ के नहाला जानी मामा जी के बतिया रे मानी किया रे विधना रे जियो किया रे विधना रे
कवना जता नवाय बहम कर बीरा आले मामा जैसन मामा दुर्योधन के ओइसन मामा रउआ हमार हई आज रउआ हमरा संग छल गईनी हो है ठीक बा कहले मामा जी निदारा दी भईनी अपना पाराया हो कईनी अपना पाराया हो कईनी अरे विधाना रे अरे विधाना रे कपट के डारी डारी पासनुरा सब कुछ हार गई नी और गम नहीं लेकिन एगो बात पर बड़ा चिंता बा कि हमनी 5 भाई बानी अब 5 भाई का बीच में एगो द्रौपदी बाड़ी द्रौपदी जी सुकुमारी 5 भैया के नारी भैया के रे नारी अरे विधाना रे अरे विधाना रे उन्हू के सिंहासन आजू छूटलेरा अरे विधाना हम हो बहुत दिन से सुनत नहीं हो लेकिन अभे नहीं आवो आया के कतना तरह शरीर में गरीब बा ए धर्म बबुआन के देखावो हाय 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 हिलत रहा अच्छा भैया वाह रे धर्म सिंह जी वाह वाह जिगना का नरेश वाह जियो जियो तो भौआ जिगना के कदू नरेश अब देखो चौहनवा कटारे तरह के कॉलेज जियो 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 वही जिगना के न हो तारकेश्वर बाबू कौन जिगना धर्म बाबू हित परित लगी है काहे कि वह जिगना हरे जिगना जगन्नाथ तोताराम का टोला वही चौहानवा के बियाह होला काहे न चौहानवा जाला ससुरारी की बड़ा वहां ढेर बाबे बसवाड़ी मछरी के बात कहत रहो तो धर्म बाबू ये भूल बा मछरी नाम रही तरह से मछरी के परिभाषा देखो काम होला जी बे 5 कट्ठा खेत घेर दो एगो अर्सी लगा दो तो सिधरिया के अर्सिया से मजाक कर लेकिन का करेले कि हे अर्सी तहर नीमन आंगन बा अरे कही तू तो हम जैती मन हमरो छछनत बावे
तारा आंगन में जियरा जुड़वैती और सिया को लगी अकेले बड़ू की और केहू बा तो सिधरिया को लगी ना बहुत लोग बात को लगी जा बोला ले जो बोला लिया भैया भाईजान जी है धर्म सिंह जी सारा सिधरिया अपना पार्टी के बुला के और सिया में ढूक गई सन 10 बजे के ढूकल जब 4 बजे भूख लागल तो कहती और सिया से सिधरिया कि आवे के तो ऐनी है और सी अब हमरा के चाहे दो तो कहल सरसिया धीरज धर लगौले बताओ ना के आवे दो चली कहानी सुनी है कि द्रौपदी के हार हो गई कौरव दल में शिकार हो गई पांडव दल के लोग 5 भाई हरा गए रहले का होता जी मन मार के आंसू बरावत लेते एगो गीत आ गई और की हाय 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 कहानी सुनाओ तीन धर्म बाबू बुझलन यह चवना यह कहले रहे कि बात ना बुझंतम तो बकबक ना करंतम आ ज्यादा बुलंतम चौहाना के खीस बरंतम असना वचरंतम की जिगना ढाला पर जाके आ धीरे धीरे खैनी बनंतम खवंतम ओई ढाला पर पुच पुच थुकंतम है गाना सुनी गाना काहे मन मरले बड़ी हो बड़ा मन मरले बड़ी का बात बाजी बड़ा मन मरले बड़ी जानतर काहे मरले बड़ी काहे ननद से भौजाई कहती कि बड़ा दुख बा भावा कि नीक न लागे घर रंग नैया इनका नीक न लागे घर रंग नैया माखन जबुर मलैया रे असरा खोज तारी हैया सरा खोज तारी ओठ झुरा गइल बा अपना मरद का सरा खोज की सरा खोज तारी ओइले नदी के भैया सरा खोज तारी निक न लागे घर रंग नैया निक न लागे घर रंग नैया माखन जबुर मलैया हो जसरा खोज तारी या सरा खोज तारी हाँ की ओइले नदी के भैया असर खोज तारी धर्म बाबू तो गाँव तरह तो खड़ा हो जाता तो बुझाते कि तड़कुल का गाछ है एगो लाठी ले लो लाठी बोले बढ़िया हुआ कि जिगना ढाला पर रेलवे लाइन के जरी भैंस चरई हो आ वही जगह होत रही हो कि हो चोरना भैंसिया हमरो आरे सुखल घास हे आरे धर्म सीन जिगना ढाला के गाओ होई ना होई असरा खोज तारी होइले नदी के भैया असरा खोज तारी काहे दुखित बड़ी कि कोहबर के रात कइले हंसी हंस के बात कइले कोहबर के रात सैया हंसी हंसी बात कइले ना जान सैया इनकर काहे यो बघात कइले जान सैया इनकर काहे इतना घात कइले चिंता में बड़ी ए महेश जी अकेला बड़ी सिंगार कइले बड़ी उदासर बड़ी इनकर बोलमू जी कौन सोवतीनिया से सोवतीनिया ए धर्म सिंह जी हसल नीर दैया रे असरा खोजते बाड़ी
या सारा खोजा तारी कि आइले नदी के भैया असर खोजा तारी सबका भाई ओरिया से गोरिया रोज कौआ चरावेली प्रेम मोहन बाबा जी से पातरा देखावेली ओरिया से गोरिया रोज कौआ चरावेली प्रेम मोहन बाबा जी से पातरा देखावेली काहे कती कि कबले आई है मोरे हे धर्म बाबू रीड चिन्ह कबले आई है सजन कबले आई है मोरे अरे बालम नीर दैया रे असरा खोजते बाड़ी हैया सरा खोजा तारी कि आइले नदी के भैया असरा खोजा तारी ओइले नदी ताहर भैया असर खोजा ओइले नदी का हो धर्म बाबू अब चली भैया कि दुर्योधन ठठारा मार के हंस लगल कलक दुशासन दौड़ और जाके द्रौपदी के जाके पकड़ के लिया और साड़ी खोल के और लिंग हमरा जांग पे उठाओ कई कुमान हर का बेटा भक्चो निकल गया दुशासन गइल बड़े अब धके लिया उतरे लेकिन द्रौपदी कहली कि देवर जी कहाँ कहतनी दुशासन कहल की द्रौपदी अरे चल ये द्रौपदी तार के सवार हमार नाम तो पेशवर बैनाथ सिंह भगवान जवानी दिखावा ना तो तहा मेहरारू का कुछ कह दी तो पेशर चौहान कहतरी कि ये देवर जी काहे कती काला दुशासन की द्रौपदी चल ये द्रौपदी तो का राजा जी बोलबले हां चल ये द्रौपदी यह पर राजा जी बोलबले द्रौपदी कहली कि देवर दुशासन मर्दन के समाज में औरत के कौन काम बा काले की दुर्योधन बोलोले बा काले दुर्योधन ना मर्द के समाज में औरत ना जाली कैसे कदरी किए देवर जी अरे सुनी ना ये राजिया देवर जी सुनी नानी हो रहा दुशासन से द्रौपदी कली की देवर जी मर्दन के समाज में न जाली औरती मर्दन के समाज में न जाली औरती आए कहानी ध्यान से सुनी महाभारत की कथा है धर्म बाबू रउआ सुनी जे लय कमल के लय होला द्रौपदी कली कि मर्दन के समाज में न जाली औरतिया मासिक धर्म से लाचार बानी हम लाचार देवर मान लो ना बतिया ये देवरी जी करी लेनी हो
ना चलबू तो छोटा धक लिया और वो छोटा धक लिया कि द्रौपदी की सभा में पटक धलास और कहला दुर्योधन की पा दुशासन, अरे दुशासन अब का देख पड़े, खोल खोल एक साड़ी खोल के हमरा एक चांद पर बिठा, कहे कि आनहर के बेटा भगचोनहर पहले भी आओ, खोल। द्रौपदी के साड़ी दुशासन जब धके खींचत हुए, द्रौपदी के साड़ी खींच के लिया हमरा चांद पर बिठा, आनहर के बेटा कि भगचोनहर कहले बिया, करर कहले कि द्रौपदी अरे 5 गो पहले तो 6 गो का दिक्कत बा, भीम कहले कि करोड़, धर्मराज कहले कि भैया बाबू भीम मत बोलो, दुर्योधन कहले कि भीम राजा ने खपर जा बड़ा नौकर बड़ा, चले तू शासन के कहले खेत साड़ी खेत, साड़ी खींचा तर दुशासन, द्रौपदी दोनों हाथ से साड़ी धैल बड़ी, कहले कि भैया भैया भैया, दोनों हाथ से साड़ी धैल बड़ी, कहले कि भैया भैया आओ आओ सब लोग भाई जाके हो ना बचाई, अपना बहिन के लाज बचाओ भैया, सभा के लोग, द्रौपदी पूछले कि दुशासन साड़ी बचू, सभा के लोग सबका से पूछा के चाहता कि राजा पहले अपने आप हार के हमरा के हार बड़े कि हमरा के हार के, तब राजा हे अपने हार बड़े, केहू डर के मरे ना बोले, केहू डर के मरे ना बोलल, बितुर जी खा के बेटी राजा अपने आप हार के तरह के बात तरह के हारल पड़े, काली द्रौपदी की राजा जब अपने आप हार गए तो पर राजा का हस्ती परजा का हस्ती कहाँ बा, क्या वो रानी के हार गए, दुशासन साड़ी मांचू, लेकिन दुर्योधन कहे कि ना खींच के लंगा कर दे, काली की द्रौपदी की दादा रुवस बोली दादा रुवस 3 को सवाल कतरी कि तो आज अपना है नातिन पतोह के लिंगिया बदन देख लो दादा, नहीं तो सभा से उठ के भाग जा बाबा, नहीं तो अत्याचारी का रोक दे दादा। भीष्म पितामह सुनत रहे लेकिन मुड़ी गाड़ ले बड़े, 10,000 हाथी के बल लेके माऊ का मुड़ी काट के पट गए, ऊपर बेकार बा, लेकिन भाव यहाँ की द्रौपदी की साड़ी दुशासन खींचता, देख लीजिए केहू नहीं कपलत, अर्जुन कर तो कली मुड़ी झुका दिले, भीम कर तो कली मुड़ी झुका दिले, नकुल कर तो कली मुड़ी झुका दिले, साथियों कर तो कली मुड़ी झुका दिले, जकरा और अपन जान के ताकत मुड़ी झुका दे लो, तो कह तरी कि भैया भैया दोनों हाथ साड़ी धैले बड़ी, कल की भैया अरे अपना बहिना के हो, कह तरी कि भैया अगर तू ना आइबा, भैया तू ना आइबा तो ऐसा हमरा के बहन मत कहियो, हम तरह के भाई ना कहब, हम तरह के भाई ना कहब, हमरा के बहन मत कहियो, कैसे मास्टर को पीड़िया के लय दिखा दे कि अपना बहिना के हो, अरे अपना बहिना के लाजना बचाईब पाछे आके का साड़ी धैले बड़ी द्रौपदी अचिला तरी की अपना दीदी के हो, अपना बहिना के लाजना बचाईब पाछे आके का कहली कि है भाई ऐसा तुमरे का बहिन मत कहियो, आ कहे कि देख दुर्योधन करेला अत्याचार, नारी के खींचता बरियारी यह सारी, अपना दीदी के हो, अपना बहिना के लाजना बचाईब कन्हैया पाछे का पईब, द्रौपदी कहली कि भैया भैया कन्हैया आवा, अपना
बहन के लाज बचाओ। लेकिन भगवान भगवान कन्हैया रुक्मिणी के संग पासा खेलतनी, पुकार सुनतनी, आंख से भगवान का टप टप आंसू गिरता। रुक्मिणी कहली कि स्वामीनाथ रुआ आंख में आंसू, रुआ आंख में आंसू। कहले कन्हैया कि रुक्मिणी मत पूछो रुक्मिणी मत पूछो रुक्मिणी मत पूछो। कहली कि स्वामीनाथ रुआ आंख में आंसू, कल की मत पूछो। द्रौपदी बुला तरी, कन्हैया आवत नहीं खन, पासा खेलल रुक गई। लेकिन आंख से टप टप लोर गिरता। काहे न कन्हैया उतरले, एमे कारण रहे। काहे जी? जबले द्रौपदी अपना हाथ में साड़ी धैले ली जो तले भगवान पुकार सुनत लिखी आवत नहीं की। काहे कि वह सब दिखले हो कब हाथी होते बड़के होले, दरिया में ना डूबेली, ना डूबी कुकुर का बच्चा ना डूबेला। लेकिन काहे कि भगवान का भरोसा बा। इंसान तब से डूब जाए काहे कि बुझे कि हम चीते पहुंच जाए, खड़े पहुंच जाए, इनका में हम बा। द्रौपदी जब हाथ में साड़ी धैले ली, भगवान रोवत नहीं। पूछले रुक्मिणी की स्वामीनाथ, जब द्रौपदी देखली कि अब साड़ी ना गिराए तो शासन खींचते बा, साड़ी खींचाता खींचाता खींचाता। जब द्रौपदी हार गई तो दोनों हाथवा ऊपर उठा लेली। कहतरी कि कृष्णा मुरारी घूमत चारू ओर घूमतरी, चारू ओर घूमतरी, आंख मुदला बड़ी, हाथ ऊपर उठा कि कृष्ण मुरारी बतावा का तेरा भाई बा। दोनों हाथ द्रौपदी उठा कर ले कि चक्र सुदर्शन धावो की हवा ढेर भइल बा। धार के बैठ गई। द्रौपदी दोनों हाथ ऊपर उठाकर बतरी कृष्ण मुरारी बनवारी हो बता दो कहवा देर भइल बा। लेके चक्र सुदर्शन लावो ई हवा ढेर भइल बा। बोला तारे विषम दादा कौन काम करत नहीं खे हो भीम के गादा। द्रौपदी आंख मूंद के हाथ उठाने वाली, चारों ओर घुमा तारी, न बोला तारा विषम दादा कौन काम करत नहीं खे भीम के गादा। हे कन्हैया है दुशासन है दुर्योधन अत्याचारी आज ढेर कैले बा। लेके चक्र सुदर्शन आवो ई हवा ढेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन गैया लेके चक्र
के साड़ी बढ़ा देनी। वाह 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 वाह, ढेर 10,000 के हाथी के बल्ले के दुशासन साड़ी खिंचत खिंचत हार गई। धर्म सिंह कहानी एक भाव होला, एक नाम कहानी हो। लोकसभा के विचार कर लगल कि साड़ी बीचा नारी है कि नारी बीचा साड़ी है। अरे ये साड़ी यही नारी है कि नारी यही साड़ी है। ये साड़ी बीचा नारी है कि नारी बीचा साड़ी है। साड़ी यही नारी है कि नारी यही साड़ी है। द्रौपदी आंख खुली तो दिखली करी भगवान इज्जत रखले बनी। आई धर्म सिंह एक नाम है कहानी। आई अब दिखाई राउत कृष्ण बा फुलाइल जमानी। ध्यान दी। बाहर वाला वाह तपेश्वर जी वाह, सुन ला आई ही तो ही धरावला से आज तहर जान हम ना ढीलो। तू बुझा तर जे कह दे तो मरम्मत करिए बबुआन, आज तरा नट्टी पर ले चढ़ा देब हम। सुनिया नु जे भगवान कृष्ण रुक्मिणी से कहले जे हमार बहन के इज्जत जाता। खैर ई सुनाई, लेकिन एगो पहले लय सुनी। लय तू कहिया गवले बड़ा तपेश्वर जी, एगो और ही बात कहले हो ये गिरी जी चढ़ा के लेके चली बनी, तोहरों के कहियो गिरी जी चढ़ा के ले गई रनी। तो आज अपना के तू शेरे बिहार बनता रहो, लेकिन जानता आज केकरा से भेंट भइल बा केकरा के बुझा जाई जे केकरा से आज तरह भेंट बा। लेकिन देखी भैया बड़ा बड़ा गीत होइल। एगो ननद भौजाई के गीत गौले का कहीं लोई बोलेल नु तो बुझाला जे फोफड़ बांस फाट गइल बा। एगो भौजाई अपना ननद से कहतिया अरे पानी चुवे ओरिया से झाकेली दुवरिया से, पानी चुवे ओरिया से झाकेली दुवरिया से, रही रही बथेला का पार ये नदी कब यही है सैया ये नदी कब यही है सैया हमार। हमके सतावेला पूर्वी बेरिया, पहिया ले छुट्टी दी बिहार के कोयलिया। वाह वाह जिया जिया। हमके सतावेला पूर्वी बेरिया, पहिया ले छुट्टी दी बिहार के कोयलिया। अच्छा भैया हमरा मनोज गिरी जी का तरफ से लाख लाख पुरस्कार बा। हमरा बाबा के हमरा तरफ से नमस्कार बा। भगवान से प्रार्थना करब जी हकर सुखी संपन्न रही। लेकिन देखी का कहली अहे तन हेने ताका हेने ताका जिया गुताइल बा मन कुम्हिलाइल बा, जिया गुताइल बा मन कुम्हिलाइल बा। एकरा पर करी हम सिंगार रही रही बथेला का पार।
बढ़िया बात कहली का बिरहा सतावेला पागल सवनवा तनिको न बुझेला हमरो सजनवा बिरहा सतावेला पागल सवनवा तनिको न बुझेला हमरो सजनवा गुताइल बा मन कुम्हिलाइल बा एकरा पर करी हम सिंगार ये नंदी कब यही सैया हमार ये नंदी कब यही सैया हमार अरे ऊ बाप रे बाप उनका नाम है मंधरी छोड़ी का कहनी विजय के मानो ना देखो दरपनवा कब कब अपने आँख मार दिल जनवा विजय के मानो ना देखो दरपनवा दिन काट सही सही के का करबू कही कही के जान जाई सगरो जवार कब यही है भैया तुहार कब यही है भैया तुहार भगवान कृष्ण कहला रुक्मिणी से जे बीच सभा में हमार बहन बुलावतिया ए तारकेश्वर बाबा ए रमाशंकर भैया ए विजेंद्र बाबा जी देखिए अब का भइल इहे सारा वीर लोग बैठल बा आ चीर खींचल अभी बंद नहीं खे भइल तले का भइल अरे चमचम बिजुरिया का दन दिन ही में चमके लागल चमचम बिजुरिया का दन दिन ही में चमके लागल आबैले धरती पर सूरज भगवान आबैले धरती पर सूरज भगवान चमचम बिजुरिया का दन दिन ही में चमके लागल आचार्य भी पितामह सब लोग बैठा रहे लेकिन मैं जानते नहीं विद्युत जो रहे ना ना ई बिजुरी ना होता लोग के मालूम नहीं खे तपेश्वर जी पर पाप चढ़ गई बा का कहले अरे ना हो बिजुरिया ना सूरज भगवान ना हो बिजुरिया ना सूरज भगवान
चक्र सुदर्शनी कन्हैया जी के नाचतावे अरे चक्र सुदर्शनी कन्हैया जी के नाचतावे चक्र सुदर्शनी कन्हैया जी के नाचतावे अच्छा भैया ध्यान दी अब हमनी से फिर एक बाद तपस्वी से हमारा भेंट हुई अब एक बाद हमनी के का कहे के बा जय राम सिया जय राम सिया जय राम सिया